विस्तार ले देखबो। प्रदेश के बजट 2022-23 म प्रदेश के जम्मो वर्ग ल ध्यान म रख के बहुआयामी बजट पेश करे गए हे, जेमा छत्तीसगढ़ के सरकारी कर्मचारी मन द्वारा पाछू कई समय ले पुराना पेंशन योजना लागू करे के मांग ल घलो प्रदेश के मुखिया भूपेश बघेल ह पूरा करे हे। बजट पेश करत हुए मुख्यमंत्री भूपेश बघेल कहिस, छत्तीसगढ़ के अधिकारी अउ कर्मचारी मन के सामाजिक अउ आर्थिक सुरक्षा ल ध्यान म रखत हुए पुराना पेंशन लागू करे जावत हे। पुराना पेंशन योजना के तहत कर्मचारी मन के सेवा समाप्त होए के बाद वेतन के 50 प्रतिशत पेंशन के रूप म मिले के प्रावधान हे। एकर संगे संग जीपीए जइसे कई लाभ पुराना पेंशन म देहे जाए के उल्लेख मिलथे, जबकि नवा पेंशन योजना म वेतन के 14 प्रतिशत कटौती करे जाए अउ सेवा समाप्ति के समय एकमुश्त राशि मिले के प्रावधान दिए गए हे। पुराना पेंशन योजना के बहाली होए के बाद कर्मचारी मन म खुशी देखे बर मिलत हे। घोषणा के बाद कर्मचारी मन म दिवाली के खुशी जइसे माहौल हे अउ सरकारी कर्मचारी मन प्रदेश के भूपेश सरकार ल धन्यवाद ज्ञापित करत हुए अपन खुशी के इजहार करिन। जम्मो कर्मचारी संगठन हाल म ही पुराना पेंशन देहे जाए के मांग ल लेके विरोध प्रदर्शन घलो कर चुके हे, जेकर बाद अब मांग पूरा होए म कर्मचारी मन म भारी खुशी हे। शासकीय योजनाओं के क्रियान्वयन में महत्वपूर्ण भूमिका निभाने वाले राज्य के अधिकारियों एवं कर्मचारियों की पुरानी मांग पर विचार करते हुए एनपीएस योजना के स्थान पर पुरानी पेंशन योजना को बहाल करने की घोषणा करता हूं। शासकीय अधिवक्ताओं के मानदेय में भी आगामी वर्ष से वृद्धि की घोषणा करता हूं।